अरे नौकरी न लागल तो बकरी चरावता। अरे की नौकरी न लागल तो बकरी चरावता। डिग्री टीस खीस याग में जरावता। कि भूखा मोरी भूखा पेट देखावता। अरे की भूखा मोरी भूखा पेट देखावता। बेरोजगार हो दे आवता। भूखा मोहरी भूखा पेट देखावता। बेरोजगार हो दे आवता। और आगे का बा, झूठे मूठे शादी के सपना सजावता। अरे कि झूठे मूठे शादी के सपना सजावता। अरे हक मांगे जाता तो नेता गोरियावता। अरे की भूखा मोहरी भूखे पेट देखावता। बेरोजगार हो दे आवता। तो नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह रवो सबके टॉप बी कॉमेडी में स्वागत कर रहा बानी। तो ये गाना सुन के रवो सब तो समझिए गए लोग जा कि आज के जो कहानी बा बिल्कुल बेरोजगारी पर आधारित बा। ये कहानी बा हमरा गांव के बहुत ही सुंदर एगो टैलेंटेड लड़का के कहानी बा, जो उनकी पढ़े में बहुत तेज तराज रहे, लेकिन किसान के लड़का बहुत ही गरीब रहे। लेकिन चली कहानी ये खत्म नहीं हो। लड़का जब शहर जाए लागल तो उनकर बाबूजी भी पैसा ना रहे तो खेत बेच के बाबूजी उनकर के शहर भेजले पढ़े खातिर। जब शहर गए पढ़ाई जैसे ही अभी खत्म ना भइल तब तक उनकर पिताजी के देहांत हो गए। तब तक ले ग्रेजुएशन कॉलेज ले रहे। वो बीच में जब पिताजी के देहांत भइल तो गांव अइले के बाद जब आर्थिक स्थिति तंगी हो गई, पैसा के हालात खराब होखे लागल, घर की स्थिति खराब होखे लागल, तब का करस कि रोज वह फाइल उठावस शहर की ओर जास नौकरी के तलाश में जास शहर से रोज घरे आवस। घर में घुसते माई रोज पूछस कि बेटा नौकरी मिलल? बेटा फिर वही जवाब, फिर माई का करी नौकरी तो ना मिलल। फिर वह अनुभव मंगलसा, अनुभव मांगता, एक्सपीरियंस मांगता। वही समय के बात है कि एक बेरा वही गांव में छोटा सा एगो कार्यक्रम होता रहे, जो में कॉमेडी के साथ साथ उजा सामाजिक भी बात होता रहे और का उसमें बेरोजगारी पर भी चर्चा होता रहे। और कॉमेडी के बादशाह माने समझ ली कि भोजपुरी के सुपरस्टार कॉमेडियन जो भी बा जेपी यादव भाई वही कार्यक्रम में उपस्थित रहन, जो उनकी अपना कॉमेडी से लोग के हंसा के बहुत ही अच्छा सुंदर संदेश देवे ले हो जाओ उपस्थित रहले। इस सब सुनला के बाद उस लड़का के लागल अंदर आत्मविश्वास बढ़ल और नया ऊर्जा पैदा भइल। कहलस कि साला अब हम शहर ना जाए, हमरा किस्मते खराब बा और शहर जाके का करब, हमारा नौकरी ना लागी। लेकिन हम कुछ करब। शुरुआत कैलस अपना गांव से, बस लड़कन के पढ़ाना शुरू कैलस अपना गांव में। धीरे धीरे लड़का लोग बढ़त गई, इकट्ठा होत गई, पूरा गांव के लड़का वो लोग भी उनका भी पढ़े लागल। बस कुछ दिन के बाद ऑनलाइन भी क्लास शुरू हो गई, पैसा आवे लागल, लोग के रोजगार लोग देवे लगे, दूसर लड़का के रोजगार भी देवे लगे। फिर वही लोग जे ताना मारत रहे कि पढ़ला से इतना कौन फायदा जबकि एक कोनो कमाइए नहीं थी। उहे लोग आज कहता है, अरे बउआ तू तो पूरा गांव के मास्टर साहेब कहाए लगल। तो मुस्कुरा के वो लड़का जवाब देलस बहुत विनम्रता से कि भैया
माने कोनो काम छोट बड़ ना होला। मेहनत जौन बा कइल छोड़ देनी, इसी सबसे बड़ बात होला। सबसे गड़बड़ बात, सबसे गलत बात यह बा कि मेहनत कइल छोड़ देनी रहुआ। तो मेहनत कइल नहीं छोड़े के। अरे बेरोजगारी तो मजबूरी बा, बेरोजगारी बहुत मुश्किल बात बा, लेकिन मेहनत और लगन से नया रास्ता निकल सकेला। तो ये वीडियो रहो सबके कैसा लागल कमेंट करके जरूर बताई, और अच्छा लागल तो लाइक करी, शेयर करी, और चैनल के सब्सक्राइब कर ले कि ताकि नया वीडियो रहो सब तक पहुंच सके। तब तक जय हिंद, जय भारत।